बलम जी आ जाता बलम जी आ जाता अपना हाथ से बेना डोला जाता अपना हाथ से बेना डोला जाता बलम जी आ जाता अरे पगली आ जाता ये हमारा सिखावे के चाहिए तारे के बलम जी आ जाइतो बेना डोला जाइतो तारे को गाना हम कभी कभी सुनी बाई चांस तारे को गावे के चाहिए लोग खुश हो जाए यही में चलत रहे प्रिंस बाबा हमर दूध को बतू धके भय करी अरे पगली गाओ ना के करियो में पागल ही देखिए पागल ही रउआ पहले कहने की तनी साफे सुथरा में चल जाए वही से हम ओमे ना गए कौन खराब गाना केहू के दूध के फैक्ट्री ना होला बहुत लोग के होला ये खराब कैसे कि चीज तोहर एवन बरंड बटे हो जिया बोला ना एकर का डिमांड बटे हो चीज तोहरे वन बरांड बाटे हो बहुत अच्छा बोलो ना एकर का डिमांड बाटे हो बोला तू कैसे भइलू ए तोरी बोला बोला छोकड़ी कैसे भइलू गे लेकिन की रहुआ सुन एकरा के रौरा स्टेडियम में गोले बनी मंच पर हर जगह गोले बनी एकरा के मेही से काटे के हो लोग के मजा देवे खातिर तनी हने आ जाए लोग के मजा देवे खातिर एकरा के अगर तबला पगावे के होखे तेजा त मान के चली गहु कंप्यूटर वाला म्यूजिक बाना जी ये खड़े करके मेही से काटे के बा हां मैं ये खाली लाइन बताई हम गावे तनी कि कैसे तू भइलू अरे बोला ए तोरी आ बोला बोला छोकड़ी आ कैसे भइलू गे दरे कि हमर दूध गवा कैसा ये भोजपुरी है ये अखाड़ा है कि हमर दूध गोबा दूध के खाए कारी तने ना कि तना खा हमें लिखाए खाती खखरी आके करियो में नौकरी हम चाहत नहीं हाँ के करे के तनी हिल के को हाँ के देखी इनकर हिल तनी हाथ उठाई सब ना लेकिन सुनी रौरो है नहीं रौरो हिले को पड़ी अरे सरकार हम तो अरे गेंडा स्वामी ओ ये जो खेल खेल रहे हो हम उस दिन से खेलते आ रहे हैं हम तरह के गावे के तो बड़ी अच्छा जाना तनी कमरवा मटका देबू देखो ताली के बौछार हो जाई एकदम कमर मटकाई काहे ना तनी लाज लगला हमरे अबे हमें आ गइलू तो लजाता रू अरे पगली कि कैसे तू भइलू अरे बोला ए तारी आ बोला बोला छोकड़ी आ कैसे भइलू गे दरे रह हां हमरा से मिल के रह ना हां प्रधानमंत्री रहती नो तो तोहफा में कश्मीर दिले रही थी हनुमान रही थी तो सीना में खीर दिले रही थी अच्छा अच्छा अब बवर्ची रही थी तो तरह के खीर दिले रही थी एक मजा से यानी मंच के माध्यम से अब डांड में बांध डाणे बाली अच्छा दी ऐसे की है तहार पूंजी बा हमारी करियर बा नौकरी बा हमें नौकरी हाँ तो है हां तो तनी आ जाई रौरो गमछी बांध हम पहले तहार देखो हां तब तो हमार देखी कौन सी कि कैसे तू भइलू अरे बोला ए तरी आ बोला बोला छोकड़ी आ कैसे भइलू गे दरी चल हम गाओ तनी तू हिलो अरे हमर दूध गोबा और तनी और मनी और तनी हाँ कि हमर दूध गोबा
पगली हेने चल देखो हम चल कहो तू बुरा मत मानी हम पहली बार हम स्टेज पर हिला हमारे हिलाए के सीखते हैं पहली बार हिलावे के चाहिए का है कि बड़ी सौभाग्य वाला होला मने कमिटी में इतना पैसा बाकी आज नेहा राज गोलू राज आइल बड़े पिछला बार अनुपमा आई रहली अगला बार पवन सिंह जी आज हम पर भी कह देव हाथ जोड़ देव कि भाई हमार एगो गांव के छपरा जिला के सोनपुर के बगल में गांव बा उनकर जे भी मित्र बा कह देव कि भैया रोरा जाई पैसा 1-2 लाख कम मिली बाकी उजा के लोग बड़ी तहरा के प्यार दी तो वही तो हिले के चाहिए बड़ी सौभाग्य बाकी मंचुअल वैसे कहतनी कि तहर दूध को दूध के एगो नेहा खातिर ताली बजाई सब अब कुछ दिन में तू प्योर रूप से मंच वाला भी कलाकार हो जाए स्टूडियो का तो तू बादशाह हो